तिहार उसने गा। बाम्हन अउ बम्हनी अउ तिहार के दिन मांगे चल दिस, अउ तिहार के दिन मांगे चल दिस। त पहिली तिहार बिहार के, त पहिली तिहार बिहार के रोटी पीठा हरेली बार चीला चूरे, हरेली बार बाजे चीला रांधत हे जी। चनन ले बाजे गली में रेंगते नहीं तो सुगंध आय, गली में रेंगते नहीं तो सुगंध आय, सोहारी रे, अउ गली में ते रेंगते, अउ गली में ते सुगंध आय, अउ सुगंध कोनो देख डारे ना, अउ सुगंध कोनो देख डारे ना, आने बाबू गाँव मन में, आने बाबू दू ठन रोटी खा लेबे तहन जाबे। तिहार असन लागथे, तिहार, तिहार असन लागथे। गली में रेंगबे त रोटी, गली में रेंगबे त रोटी खा के तोरे सुगंध आथे, ल भूंजत रथे। वो बॉयलर ल भूंजत रथे। ते गली में झन रेंग, तिहार बिहार झन रेंग, खराब तिहार बिहार, पहिली त्योहार में, हाँ, पहिली आनंद रहिस। कइसे? कतका आनंद रहिस। होली मना, कइसे? छोटे बड़े सब ल गुलाल लगान, छोटे बड़े सब ल गुलाल लगान, कतका मजा आय, जगह जगह नगाड़ा बजान, दिन भर अब के होली, अउ अब के होली नर होत। अब के होली मर्डर होथे। कोनो ल जबरदस्ती गुलाल लगा देबे, कोनो ल जबरदस्ती गुलाल लगा देबे, नहीं होगे, मर्डर कर। इगर नगरी कर सोना मगर, इगर नगरी सोना मगर गाँव में नौकरी में रहिस, सोना मगर गाँव में नौकरी में रहिस लड़का हा, है नी? सोना मगर गाँव हे नगरी, सोना मगर गाँव हे नगरी, शीतला माता के सिहावा गाँव वाला। वो हमर सिहावा का कीर्तन बोलते रथन वहाँ। तो गाँव में रथन वहाँ। तो गाँव में परिवार आय रहिसे, तब लगा परिवार है नी, तब लगा श्री कह के गुलाल लगा, भाभी श्री कह के गुलाल लगा दे, ओकर घर वाला हो गुलाल लगा दे, देख, मोबाइल ते गुलाल लगा दे, देख। अब वो तिहार बर चल दिस, फेर अब वो तिहार बर अइसे है नी, तब ओकरे कपड़ा ला ओकर छोटे भाई ह पहिर के मोटरसाइकिल में खड़े रहा, वो पीछू डहर ले आइस, टंगिया धर। अगले तिहार बर मोर बाई ल ते गुलाल लगाय, है नी? हाँ। चार पांच टुकड़ा गोंद दे रिहिस ओला। गोंदी तेकर बाद देखिस ते दूसरा आदमी जे गुलाल लगाइस ते बांच गे, दूसरा मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ये स्थिति हे, देखव, है नी? हमन कहाँ ल कहाँ चल देथन। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान। त्योहार ल मनाए रहे न, त एकजुटता बर हमर पुरखा मन बनाए हे त्योहार ल। दीपावली मनाओ, होली मनाओ, हरेली मनाओ, कइसे? सब चीज ल मनाए बर हमन हा एकजुटता होए बर ये त्योहार ल मनाए जाथे। त आजकल तो हमन हा, है नी, टूटे बर त्योहार मनाथन। बेटा नौकरी में चल दे, रहा उसने का, बाम्हन अउ बम्हनी दुए त्योहार हे। देवारी बर, अउ तिहार के दिन मांगे चल दिस। बहू बेटा दिया बात, तिहार बर, हमन नियान के रोटी पीठा रांधन। हरेली बार कोई मतलब हे? चना ले बाजे चीला रांधन। परिवार एक साथ गली में रेंगते नहीं तो सके। काम सोहारी रांधे, बरा रांधे, अइसा रांधे, अउ गली में रेंगते, पुत्र रोवत हे, सुगंध आथे। अउ सुगंध कोनो देख डारे ना, ततक प्रेम गाँव मन में, आने बाबू रोवत हे, का खा लेबे तहन जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज हे, दुराव हो जा। गली में रेंगबे त कइसे? तो ये चीज ल समाप्त कराओ। कम से कम कोई त्योहार हो जाता, परिवार के साथ तो मनाओ। है नी? ते गली में झन रेंग, सब बिहार बिहार के स्थिति खराब हो गे। पहिली त्योहार में ना कतका आनंद रहिस। कइसे? पहिली होली मनान तब, है नी? छोटे बड़े सब ल गुलाल लगान, कतका मन से जगह जगह नगाड़ा बजान, दिन भर उसमें तिहार। अउ अब के होली में तोरेच कर काम हे, होली मर्डर हो, भगवान कर समय निकल जाथे। ते कोनो ल जबरदस्ती गुलाल लगा देबे, नहीं तो मर्डर कर दे। का भानु हो गे, नहीं तो दुनिया भर ल देख, सोना मगर का टाइम नहीं हे। सोना मगर गाँव में नौकरी में रहिस लड़का हा, है नी? हाँ। पथरा हो, सुकुरदुम हो जाथे। सोना मगर गाँव हे, नगरी, परमात्मा हे, जे दुनिया के मालिक हे, तेकर कर समय हे। अउ हमन मन करा अच्छा चीज बर समय नहीं, गलत काम बर भले समय निकल जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज ला कम से कम ये कमी ल पूरा कराओ, माता पिता के गुलाल लगा कराओ। अरे घर वाला लोग क्रोध, अरे जी, मोर भाई के गुलाल लगा देख, का काम की? अब पुत्र हो तो राम जैसे 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। तब बेटा हो तो धार्मिक हो, कइसे? धर्म माड़ूर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धर्म प्रति निष्ठा रथे ना, ओकरे परिवार में सुमति रथे।